वही सटल लोग भरपूर जगह हेलो जियो जियो ए भौजी अरे कहाँ जी देवर जी अरे है ऐसन होली में मिजाज तोहर एकदम बनल बा अब तक काहे ना बनी सुना हमार बात तनी से बोली देवर जी लागल बा बाजार लागल बा बाजार इलाहाबाद संगम में आइल बाटे ना अच्छा अच्छा सुना बोली लागल बा बाजार लागल बा बाजार कैसन बाजार भौजी खोजेलू आई हो दैया अब तोहरा ऐसन देवर कर रहला के जियला के धीरकार ए बा भौजी अरे बतावा हई भौजी हो हई हई मौगा देवर के देख अरे मौगा हवन की सौदा हवन हो हमरे भौजी के सौदा बनल रहे ना तो सब मौगे लागेला जेकर जेकर इतना सुंदर मर्द होखे इतना सुंदर देवर होखे माई आ उ देवर अगर पूछा त कि भौजी कैसन भतार तो के चाही ए मुन्ना भैया फिर ये में होली गवई बा आ ई बताई देवर जी देवर भाभी हम लोग मरी कुछ तो अरे बाप रे रउआ रहते अगर हम दूसर भतार खोजे लगो तो फिर और मर्यादा ना रही अब सुनी हम बताओ तनी बतावा तनी भौजी हम हो सुनी देवारा बाना दान देवारा बाना दान देवारा बाना दान देवारा बाना दान हमके बोलावा त भाटा में देवारा बाना दान हमके ए भौजी आदरणीय हमरे मुन्ना भैया की ओर से ई होली खेले खातिर रंग अबीर लगावे खातिर हां ई दोनों देवर भौजाई के पैसा दे के स्वागत के लिए बनी हमनी के का करी जा बंद करे चल हट ना ना ए भैया बल्कि तू ही लोग ले लिया सम्मत फुकाइया तो हम लोग का ई गरम चाह दिया लिखे ई नो पैसा टचिंग ए भैया ए दिया जाई तो के दिया ई मिली हाथ मिली हट बनाना सब तनी सुनी देवर जी सुनावा भौजी देवारा बाना दान देवारा बाना दान अरे हमके बोलावो त भाटा में हमके बोलावो त भाटा में देवारा बुरा न मानो होली है अरे हाय देवारा बाना दान देवारा बाना दान हमके बोलावो त भाटा में देवारा बाना दान देवारा बाना दान हमके होली है अरे वाह ये हमारे बड़े भैया श्री बबलू शशांक प्रजापति जी बड़ा स्नेह मिला करता है महेंद्री म्यूजिक के प्रोपाइटर और ये हमारे मुन्ना भैया ई भाव पे प्रसन्न होकर दोनों देवर भौजाई के ऊपर दिखाई न्यौछावर आ रहा है। अरे वाह एक बार हम निवेदन करब आप लोग जोरदार ताली बजा के स्वागत कर एक दी ही ताली बजा रहा, क्या बात है। और एक विनती और है आप सबसे आए है कि इस चैनल को आप लोग ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब कीजिएगा, लाइक कीजिएगा महेंद्री म्यूजिक और दोनों यह जो नई जोड़ी है आप तो धमाल मचाओ। पुरान मत कही देवर जी, हाय हाय हाय। जो चक्कर चलो तो चक्कर चलो। अच्छा अच्छा तो सुना हमार बात, सुना हम बतावत है। बोली
अरे लंबा के साथे मोट पिचकारी मोट पिचकारी हो मोट पिचकारी मोट पिचकारी हो मोट पिचकारी और सुनाए भौजी बोली बोली कैसन पिचकारी लियल बड़ा भैया लंबा भाई और मोट क्या कहले बड़ा एक बार में कम से कम 1.25 किलो कलर गिरी सुना देवर जी आए हाय। सकर पोय चोलिया रंगा जाई रंगाई जाई सारी सारे रंगाई जाई आए हाय। सुनी सुनावा भौजी हाथी मुखी पुचकारी लेके मार फुचुर फुचुर कइले बड़ा हैं? ए भौजी लय आ तबे ले मार खूच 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 अरे बड़ा पिचकारी में रंग बहो भैया अरे बड़ा का बांस वाली फिचकारी रही हां ओकरा से मारबत त सकर पोय करे आई हेती मुखी पिचकारी लेके तबे ले मार खूच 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 कइले बड़ा ए भौजी ये आई बुलेट के इंजन हा अबे तक खुलल नहीं बा एके जान अल्लाह लका ए खून भौजी। कम बा प्लेटलेट से ज्यादा बा हमरे अंदर नच की पिचकुरिया एकदम लगवे गिरा देता पूछे प्रेशर में आई